Hello, hello. Hello, hello. 12 दन वेगे। हाव। असे 12 दन वेगे बापून। बापू चलेगो, दिसारो कोनी। कोनी। हाई गोरधन बापू एक तांडेर माई, ए नगरीर माईती छोडन चलेगो। चलेगो। पुन्हा बापू दिसावाळो छेनी। कोनी। लाखो रुपया दिने भिया। हाव। बापू मळच काई? कोनी। मळेनी। कोटीती रुपया दो। एकला मनक्या चलेगो, होटो आवाळो छेनी। करताणी ओ बापेर नामेर आज जय हो चालेवाळो छ। खरो, खरो। आपणो हरिभक्त पारायण विनोद महाराज सिद्धेश्वर ए बाप, ये महाराजेरो पण आगमन ये मेलो छ। बरे वा। अन आपण काई बोलेवाळ छा खरोखर छ। हाई बापू आपणेन बलायो, एन कारण लागच, कारण। खरोखर। कारण लागच। लागच। हाव। कुणसी कारण आये छ भिया आपण जाणो वेईनी। हाव। पाणी आपणे आंग आंग छ न आपण पाणी लार लार छा। दाड पगेर छो तम तो आंगड्या। पाणी आपणे आंग आंग छ, आपण पाणी लार लार छा। हाव। पण ये बापूर कार्यक्रमे सारू आपण हजर वेगे छा। हाव। अन असे तीन बेटा। हा। तीन बेटा देखो सखाराम। हा, सखाराम, तुकाराम। राजाभाऊ। राजाभाऊ। अन असे ए तीन बेटा। हाव। अन बेटी? हा, खरोखरच बेटी घणी ये जावच। हाव। बेटी माने कतो बेटी ये जावच। हाव। भेन माने कतो भेन परकी कतरी रेत, पण आपण जर माने तो उकन्ना आ जाच। खरोखर। करताणी, हा, ओ बापूर नामेर चिंतन सारू आपणेन गायेर छ। हाव। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। श्री राम राम महाराज की जय। अतुल वसंतराव नाईक की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। सती श्यामकामाई की जय। आओ हो। राधा रमण हरि बोल मनवा, राधा रमण हरि बोल। राधा रमण हरि बोल मनवा, राधा रमण हरि बोल। आखर के दिने भिया, बापू चलेगो, 12 दन वेगे। वेगे। असे ओर बाल बच्या। हा बा। एकांदी चिमणी पाखरू दाखल झुरच। हा बा। जुओ झुरेच। खरोखर। बापू दिकारो कोनी। कोनी। हाई मंडप सुनो लागरोच। हा बा। हा। मंडप सुनो लागरोच। सुनो लागरोच। हा बा। करताय दी शब्देम गणपतीन बलावा इसे सामोळा। वरे बाबा। हा। हा बा। गणपतीन वंदन करे साई कुणसी कार्य अशी दिवच काई? कोनी। वेनी। हा बा। ओर पेले पाने माई नाम छ भिया। हा बा। रोमे रोमेम नाम छ। खरोखर। नेमीला गणपती माऊली सारजा। आता गुरुराया दंडवत। ओन दंडवत करणू लागच। हा बा। जन कुणसी कार्य सिद्धीन जावच। खरोखर। हा। आपण काई वाटेन आपल्यान काई आकांदी पाणी झडपो कोनी करन ताणी आपल्यान गणपतीर नाम लेणो छ, होटो जाती पाणी झडपेवाळो कोनी। कोनी, कोनी। नी तर गणपतीर नाम न जर लिदे, हा बा। तो पाणी झडपे शिवाय रेनी। हा बा। झडपच पाणी। हा बा। हा। करताणी ओ गणपतीन वंदन करा। हा बा। अन विशेष सामोळा आपण। खरोखर। करताणी कछ। काई? आजो आजो गणेश गणपती नामेरी बाळू दाबाती आजो आजो। वा, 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 वा। आजो आजो गणेश गणपती नामेरी बाळू दाबाती। ए, आजो आजो गणेश गणपती नामेरी बाळा। ए, सारी जागेरो तुझी वनमाळी। बाबा! वाजा वाजा देख नगारा ताळी। हा, हा, हा। धाटो धाटो आजो गणपती नामेरी। आओ, गणपतीन उदबत्ती बाळाचा भिया। अन अशा प्रकारे थी आपण देव काई कमी भजाचा काई? 33 कोटी देव कमी पड जावच। खरोखर। 33 कोटी देव कमी पड जावच। हा बा। तरी देव आवच काई? कोनी। एकच मुसलमान निसता अल्लान भजद। हा बा। अल्लान भजच, वो एकच देव भजच। हा बा। आपण 33 कोटी देव लगा मेलोच भगवान। आपले सात बाराप चेकच। सात बाराप चेकच। हा बा। हा। करताणी, हा। असो बाप, याडी बाप चावछ। हा बा। असे बेटा पुण्यवान चावछ। करता हाई कार्य घडायम लावछ। हा बा, हा बा। हा। ए बेटा, तीन बेटा छ। हा बा। ए तिन्ही भाई एके विचारेती हाई कार्य घडायम लाये। खरोखर। तर कधी कधी देखाचा आपण भजनेर माई। हा बा। कधी घण जाग जावचा। हा बा। पण असे कार्य घडायम लावच काई? हा बा। हा युट्यूब चालू रच काय आपल्या प्रदीप भाऊर? कोनी। वो तो आखीच काढच। खरोखरच। करा, करा, कार्यक्रम आव करता। हा, युट्यूब हाई प्रदीप भाऊ देखो, हा बा। कधी पण हाजर रच। हा। आणि ईच करताय हाय आपल्या देश देखेन मळच, हाय सारी देश देखच। हा बा। देशे माई हा बा। दिखावच। खरोखर। असे याडी बाप आचे चावच। हा बा। असे याडी बाप आचे चावच। करताणी कच। असे सुंदर याडी बाप केन मळाचा, जेन छेनी रे याडी बाप ओन कळाचा। वा, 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 वा। असे सुंदर याडी बाप केन मळाचा, जेन छेनी रे याडी बाप। असे सुंदर याडी बाप केन मळाचा, जेन छेनी रे याडी बाप ओन कळाचा। असे सुंदर याडी बाप केन मळच? जेन छेनी रे याडी बाप ओन कळच। जेन छेनी ओन कळच। ओन कळच। हा बा। आज देखो जेर या घर याडी बाप छ। हा बा। ओर घरेन कनाई कलप रेवा छे। कोनी। अन जेर घर याडी बाप छेनी। हा। कलप लाग जावच भिया। खरोखर। करताणी। हा। हाई क्लब लागी। हा बा। तो आपण कती जायेर बंद वे जावच। खरो, खरो। याडी बाप रच। हा बा। सारी देश फरियावचा। हा बा। सारी देश फरियावचा, सारी हाट बी करियावचा। खरो, खरो। हा। हाट करेन तो आम्ही ते मात्र। सासू ससऱ्यान घर बसार दाचा ना आपण हाट करेन चले जाव। हा बा। हा। एवढी सेवा छ। हा, छ। एवढी जाईनी हाटेन कोई। जाईनी। आपणे सामून चले जाव हाटेन। खरो, खरो। तर थाय असे सुंदर याडी बाप केन मळच। हा बा। जेन छेनी रे याडी बाप। वोन कळच। वोनच कळच। खरो, खरो। आज याडी कोनी येती कोनी श्याम का याडीन, याडी कोनी येती श्याम का याडीन, किंमत कळगी याडी। खरो, खरो। जन केला। काई? असे सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप वोन कळच। असे सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप वोन कळच। ए, काई पुरे बिया मा बापेरी गुना। आये एक फाडी जोडो घरे मा। वाजी बापेरो जीव बेटा सारू बाळाचा। सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप वोन कळच। ए, काई गुरे बिया मार बापेरी गुना। एक एक फाडी जोडो घरे मा। हा, हा। वाजी बापेरो जीव बेटा सारू बाळाचा। सुंदर याडी बाप केन मळच। कतराई जर बेटा रे भिया। हा बा। कतराई जर बेटा रे बापे, याडी बापेना। हा बा। तो कमीच रच। खरो, खरो। देखो, आपण काचानी एकच बेटा रेणू। हा बा। हाऊ याडी बापूर सेवा करच। करच। तीन बेटा रेणू। हा बा। याडी बापूर सेवा करच। करच, हा। पण वोन बेटा आछे लागच। लागच, येर सरी। कचले गो, 12 के दिवस राहून। कोनी, कोनी। हा। बेटा आछे लागच। हा बा। एवढी बेटा आछे, ये बेटा आछेच करन कार्या बापूरो घडायम लायच। खरोखर। करतानी हाई कार्या घडायम लिदेच। हा बा। बेटा आछे लागच। हा बा। नाहीतर बेटा आजकाल कसे बेटास? कसेच? देख रे कोनी काय? हा बा। आबेर बेटार काई, याडी आबेर बेटार किंमत करता येनी। करता येनी। बेटा वेगे आंगडियार। हा बा। फेट्यावाळी याडीर बेटा वेगे। हा बा। आ फडकावाळी रे काई खरो छे सा। खरो छे। कथानी कच। काई? असे सुंदर याडी बाप केन मळच। जेन छेनी रे याडी बाप ओन कळच। कळच। असे सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप ओन कळच। असे सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप ओन कळच। ए, काई बुरे बिया मा बेटारी गुना। बाबा। एक एक वाडी जोडो सागरे ना। बाबा, बाबा, बाबा। वाजी बापेरो जीव बेटी सारू बाळाचा। सुंदर याडी बाप केन मळच, जेन छेनी रे याडी बाप ओन कळच। हो। संतोष रामराव चव्हाण ए भाऊ सामुती। हा? हा, 101 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। बरे वा। चालू विषय सुरुवात। खरोखर। करतानी भिया। हो। याडी बाप आछे लागच। हा बा। ओन बेटा बोडी सारी परिवार आछो लागच। खरोखर। करतानी घर चालच। हा बा। अन आजकालेरी बोडी देखो नी। हा बा। आजकालेरी बोडी काई घर बराबर चाले देनी भिया। कोनी। एवढी वाया वेजारो छ। हा बा। मिना 1.5 मिना खारी छ। हा बा। अन सवाज मालक्यान शिका देन नाळी वेजारीस। हा बा। पण हाव छ काई? वेजारीस। नाळी कतराक दन खाळेस? हा। खाईनी। करतानी कच। काई? असो प्रेमा जीवाळा याडी रो, तोल बोलावे येनी मा पेरो रे। बाबा! असो प्रेमा जीवाळा याडी रो, तोल बोलावे येनी मा पेरो रे। वा। तोल मोल वेनी माप बापेरो। खरोखर। खरोखर भिया। हा बा। फुलात फूल जाईचे। जगात प्रेम आईचे। हाय, याडीरो प्रेम मोठो छ। हा बा। याडीरो प्रेम मोठो छ। मोठो छ। हा बा। याडी शिवाय कती देखो भिया, शेजारीन दिला भात, हा बा। आईन फिरवला हात। खरोखर। शेजाणी कतरी धान सोनेरो कोळ घाले दो। हा बा। सोनेरो कोळ जर घाली, हा, तो बेटीन काफी रेनी। गेली। याडी निस्तम माते हात फर जाय दो, बेटीरो पेट धाप जावच। खरोखर। याडीरो पेट धाप गो, बेटीरो हुरदो भरान आवच। याडी जर घरेर माईरी वेती। हा बा। याडी छ नी? छ। याडी छ। बाप चले गो पण याडी छ। छ। हा बा। याडी छ। हाय याडी बालबच्चान देखो पकोडार माई दाबन रकाडच। खरोखर। देखो कुकडी सार दन वकेडी खोतरच। हा बा। पिलपिलान लान खराचन पाणी जर आवगो। हा। वो पंख चोडे करन ताण याडी, वो पंखेर माई ढाकलच। खरोखर। हाव याडी छ। अरे बाबा। करताणी कच। काई? असो प्रेमा जिव्हाळा याडीरो, तोल मोल वेनी। असो प्रेमा जिव्हाळा याडीरो, तोल मोल वेनी। ए, नव महिना पेटे मा गाई। बाबा! नव नाडीर दूध पराई। हा, हा, हा। एवढा बालो बोजा वाटा चाली। ए, बेटा सारू जीवा तळमळा। हाय सायूला वेळो वेळा। मारो बाळा चलावे कोड़े रो, तो मोरा प्रेमा जिव्हाळा याडीरो। हा, असो प्रेम जिव्हाळा याडीरो, तोल मोल वेनी मापेरो। बेटा सारू जीव तळमळ, खाये सारू लावा वेळो वेळ। मारो बाळा चलाडे कोडेरो, तोल मोल वेनी मापेरो। खरोखरच, आज याडी जर खायेन गी भिया, हाटेन जर गी, हाटेन जर गी, हा बा। तो खायेन लावच। लावच। जास्त केन दच भाऊ? ये ना। का दच? सवार पोसे वाळोच कची। पोसच काई? हा बा। इजू भाऊ। किती बसा देऊ ना? इजू भ्या। हा बा। पोसस। हा बा। खरोखरच। ये दोई झिलकरीच न याडी बापूर घणे सेवा करस। करच। याडी बापूर सेवा आमचं करता आणि येते बेटेच। वतीच तांड तांड फररे बसू। खरोखरच। हा। सेवा आमचं। हा बा। हम बी सेवा आमचा, ये बी सेवा आमचा, ये बेटेचं कोण पण सेवा आमचं। छ, छ। तम क्यो हमेनच केरेच। तोरी। या बेटेचं कोण पण याडी बापूर सेवा आमचं। हा बा। पण याडी बाप कसे लागच वोन? कसे? हा? तमार सरीक। वोन धर्मणी सरीक याडी लागच। हा बा। वोन पुता याडी सरीक याडी लागच। हा बा। वोन हुनकी माता सरीक याडी लागच। हा बा, हा बा। वशी याडी छ काय आबेरी? हो। आबेरी याडी हाकारच। हाव, पर आवो काम जर न सांभळो, हा बा। पर जर धास रोय तो वोन काय कच बारेरा। अबो। पछू बारात जाव जर माई कसे नाही हो? बस काय कच। हो। हो। खरोखर तो याडीन मालम छ। हा बा। वतच थांब। कोरी, कोरी। मारलं। हा, चालू शेपर आहे भेट। शिवदास महाराजचं काही? एकनाथ मोतीराम राठोड। हा, अमोल जाधव 21, ए भाऊ सामती 21 रुपया दे मायाचा। हा? धर्मा गुलाब राठोड, ए भाऊ सामती 21 रुपया दे मायाचा। गणेश चव्हाण, ए भाऊ सामुती 51 रुपया दे मायाचा। ज्ञानेश्वर चव्हाण, ए भाऊ सामुती 21 रुपया दे मायाचा। सकाराम, हा, ये बापुरो बेटा, उंदूर सामुती 101 रुपया दे मायाचा। तुकाराम चव्हाण, ये बापुरो बेटा। बेटा, उंदूर सामती 101 रुपया दे मायाचा। राजाभाऊ गोवर्धन चव्हाण ये बापूरो बेटा, उंदूर सामुती 101 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। चालू विषय सुरुवात। खरो, खरो। सेवाभायार आशीर्वाद, जगदंबा याडीरो आशीर्वाद। हा वा। चालू कार्यक्रम सुरुवात। वा वा। करताय कच। काई? अशा प्रकारे ती भिया। हो। हा। हा, चालू शे पर आहे भेट बजरंग मंडप आष्टी, मुकेश राठोड। डेकोरेशन। हा, इंदू सामुती 51 रुपया, संजय श्रीचंद राठोड, यावल पिंपरी, इंदू सामुती सुद्धा 101 रुपया, धन्यवाद। खरोखरच। चालू विषय सुरुवात भिया। वा रे वा। खाली कच। काई? असो प्रेम लागच। खरोखर। भाऊ, आतरी काई शाळा शिकी हुई छेई सा भिया म। हा बा। एक अडाणी छु। हा, उंदूर। पै सेवाभायार कृपाती। जनाबाई संतोष चव्हाण, इंदू सामुती 51 रुपया, उंदूर सातोसात सुनीता प्रकाश चव्हाण, इंदू सामुती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। खरोखरच। म शाळा शिकी हुई, शाळा जर शिकी हुई रियती भिया। हा बा। मन गोरमाटी वाचता अथवा मराठी आईनी। खरोखर। हा। गोरमाटी वाचलू छु। पण गोरमाटी अवघड छ वाचन। हा बा। पण मराठी सोपा छ, गोरमाटी अवघड छ। हा बा। पण हाई सेवाभाया बुद्धी दच। हा बा। जो आम्ही बुद्धीती चालाचा। खरोखर। करताणी कच। काई? असो प्रेम जिव्हाळा याडीरो, तोल मोल वेनी बापेरो। प्रेम जिव्हाळा याडीरो, तोल मोल वेनी बापेरो। ए राम बेटा वेगो का झाल्यारो। माता पितार वचनेन पाळो। प्रेम देखो भरत भाईरो। प्रेम जिव्हाळा याडीरो। ए जो तीन भाई छ, उंदून भेन छेनी, उंदून भेनेर आठवण आवच। वा रे बाबा। चालू शे पर आहे भेट राजू राठोड, कनकवाडी, इंदू सामुती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। करताय ओ भेने, ओ भाईन करुणा केन हाकारच। वा रे बाबा। ए विरेणा। हाव। तारकन हम काई मांगेवाळ कोनी छा। कोनी। तार धन चायनी, दौलत चायनी, माडी चायनी, हवेली चायनी रे। चायनी। हमेन काई चायनी। हा बा। खाली वीरा तू मुंडेती जर मीठो बोलो। हा। तो हमारो पेट धाप जावच। खरोखर। करताणी ओ भेन करुणा कररी छ। वा रे बाबा। काई केरी छ? काई? चायनी साडी ना चोळी रे विरेणिया, मुंडेती मीठो बोले सा। वा वा। चायनी साडी ना चोळी रे विरेणिया, मुंडेती मीठो बोले जानी रा। ढोलकीवाळो बाटी खालदो क वो बाटी खालदो जेती पेट न फुटगो। चपाती जास्त की जोर ढोलकी वन कोनी। खरोखर, हा। थाळी भरी चपाती मेल मेल तो ब्या हुडिया। हा बा। थाळी भरी चपाती येती वर। खरोखर। हा बा। हा। करताणी कच। काई? चायनी साडी ना चोळी रे विरणी। जोडी। खरोखरच। अरे वा। चायेनी साडीन चोळीरे विरणिया। हा बा। मुंडेती मीठो बोलेस। खरोखर। 9 मिना याडी तोन पेटे वगाईच। हा बा। नऊ नाडीरो दूध पराईच। खरोखर। कतराकन पेटेम लाते मारो ही शिरा। हा। आ तार कन काई मांगरी कोनी रे। कोनी। धन दौलत चायनी तार। हा बा। खेत खेतारी चायनी। हा बा। याडियो, याडियो, भाई जर बराबर न देखरे ये भेनेन, हा बा। सने सुतेन जर न लारे हुये, हा बा। तो बापेर जब कमाई हुई खेती छ, हा। वावर छ, हा। वो बेटीरो हिसो रच। मरावच काय कोई काय दिन। कोनी। खरो छ। हा बा। जेन भाईन वळखरे हाई पर्याय छ। हा बा। करतानी छ। काई? सरळ सोपा छ। काई? हा। सोपा छ करतानी केरे छ। हा बा। चायेनी साडीन चोळीरे विरणिया। मुंडेती मीठो बोले। चायेनी साडीन चोळीरे विरणिया। ए मुंडेती मीठो बोले। नानाक्या पारेमा तोन हांगोळी कराई, तोन हांगोळी कराई। बाबा, बोला, बोला। रोजाना तोन कडे पवताई, तोन कडे पवताई। हा। वाते ध्यानेम लेले सारे हिरणिया, मुंडेती मीठो बोले। वा जोडी। हा, हीरा। आओ। नानक्या पणेर माई। हा बा। तोन हांगोळी कराई रे। हा बा। तोन घसघसन हांगोळी कराई। खरोखर। तोन कपडा पेराई। हा बा। तू रोयो जना म कडे फुटाई। बरे बाबा। विरेळा। हाओ। ए भेनेन मत भुलेस। मत भुलेस। ए भेनेती टाळो मत खायेस। हा बा। खरं भेन। हा। करुणा करच। खरोखर। अन धारो धार रोच। हा बरे। करताई कच। काई? चायेनी साडीन चोळीरे विरणिया, मुंडेती मीठो बोले। चायेनी साडीन चोळीरे विरणिया। लगावच। हा बा। अन भेन करुणा करीच। खरोखर। वाट देखरीच। हा बा। वाट देखरीच। देखरीच। तर काई सुदो वेनी काई भिया? वेगो। हा? वोरो सुदो वेगो, तारो बी वेगो। हेगो काई? हा बा। चल। चायेनी साडीन चोळीरे विरणिया, मुंडेती मीठो बोले। चायेनी साडीन चोळीरे विरणिया, मुंडेती मीठो बोले। बाबा! चालो, टाइम आधो तास, चालो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय जय नाईक।